आ घामवा में का करत रे लौड़ू के पूत रे मगजारी ते न केंगा मछली धइले रहली कि बिलाई खा गई रे। देखी घरवा का करतिया देखो ना एगो है भतार बा ठेला निकाल के सब्जी सजा के काज ने कहां उधी आइल बा कहो कि गांव में ले जम बेचे ओकरा भी बुझाते न के सुबेर से शाम हो जाई तब जाई बेचे। बताओ ना दुआरे पर बाइक लगा दल बरस कहां बकरी बाने में भैंस बाने में हो ताजीज को दल बरस झुनिया रे झुनिया। हां माई रहने आवतनी का करता री रे बाल बांधतनी तार बाल लाल कर दम रहना तू नहीं का करता री दिन भर की तोर बाले बनात रहता रे सुतलनी त झुलाई ना है ने बैठ तो देखिए हम तोर बाल के झुराता ल देख देहने ढिलेरी ना ढील ना हेराई का ना हेराई ना हेराई छान बकरे खान छेरवा लेल बड़ू काज ने काम ना लगे सूता तारू रह तारू आ छेर बिकरी कइले बड़ू ताना सुतई रे आइते ढे बोल पे बोल अरे मैं नोट मार धोले त ना हेरोई। मारा तावेले दादी न तो हत नहीं उतरे हां कह दे जो कह दिए उनको बता हेतना बियाले बड़ी स इहो त हम टहर के इतना बीव होइले बिजौ हां त है ने आगे लगा दन तार झोटा में गई बड़ी कमाई ढाहे गांव भर नजर मारतारी और यहाँ तक कोहरा तहे कहे कि गोड़ दुखाता। चली भूख लाग गइल बा आ गांव में गइला के बाद केहू जाए देता केहू कहता ये चाची हमरा के यहाँ आवा बैठ बैठ हाय देखा ता आय हाय नाम ध के गरियाई त इहे नु लोग कही कि ककिया गरियावतिया हाय नतिया के चोदल हाय कोहड़ा के थान उखाड़ देले बड़सन कोहड़ा सो गइल बा ये वो वहां लेके जाई त ना पतियाली सन उल्टा में हमरे पर पड़ जाली सन आय ए पतवा आ गइली कमाई ढाके अब दतुआ न कुचाता ईंटा से थूर के मुंह धोवे के पड़ता ए पतवा कहा जी रे टाइम जा डकते रे डाटा तनी चुप ना त बेकला त मारम के धसिए जाई तू बुढ़ाई बुटाइयो या तू या ना रहबू जवाने ना रहबू बोल बुला बरला बर्तन राख लगा के जीवे खींच बोला तनी सोटू सोटू ए का अपना में झगड़ा कइले बाड़ी सरे आई है ने आई रार मुंह ना धोइला भिले ए पतवा अरे गौवा में चल गइनी अब जेही देखा त कहत ए काकी बड़ा ढेर दिन पर आइल बाड़ू केहू छोड़ता केहू बैठा लेता आधा घंटा 1 घंटा लागल दुख सुख बतियावे। अब गांव नगर में टोला मोहल्ला में एगो हम ही नु बूढ़ पुरानिया बानी रवन गांव भर के मुखिया भाई बनी लोग रउए से दुख सुख कहतावे जाय दे पतवा अरे केहू अपने नु जान के अपना द्वार पर बैठावेला ए काकी ए इया लइकवा तो औरी नहा हमरा के आवे देत रहला हसन नहाए ना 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 नहा में पतोहा हमरा भूख लागल भाई देखा तरू की किरिन कपार पर आ गइल हां भूखे मार होई पेटोने रहता आ का बनैले बड़ू ए पतोहा ए आमा का पतोहा सुबह मलाहवा जामापुर वाला मछरी लेके आई रहला है हां ये रम वो कौन मछरी हो ए आमा उ पोठिया मछरी आई रहली है सीधरी हां ओइ में से किन्नी 1.5 किलो बनैले बानी ए पतोहा तहर ससुर रहला नु हाँ। मतलब हमार तू तो जानते बाड़ू हां उहा के हमरा के खाली सीधरी मछरी निछान आरसी लगावत रहनी है हां तो लियाई हम तो हम बनाए खाए हमरा सीधरी बड़ा पसंद है ये पतवा आ देखो ना ओने 15 दिन पितर पर चढ़ल है हाँ, आ फिर एने 10 दिन दशहरा हाँ। आ मनवा तनी चटपटाइल बा नरम गरम खाए के ये पतवा तो गरिया के लबर लछनी है या चटकावर खाए वाला ये पतवा ई तो बात कहलू हमरा मन में हुदबुदी लाग गई ए आमा खाली यही जा ना ये पतवा हम बथानी में खाएम हां हाँ। ए आमा कितना लियाम सीधरिया आ कितना ले लू है 1.5 किलो ए पतोहा तो आधा किलो ले ली है तनी सबर आए ढेर दिन महीना दिन हो गल मीट मछली खइले तो ओकर शांति सोचा तनी आधा किलो खा लिया फिर चुप ना रहली आधा किलो पचा घाले आइए दादा हमार तो तरी सुतुर मुर्ग के हम पत्थर पचा घले मछली तो मछली हो हनु हां चली लेके आओ तनी सब ए पतोहा लेके आव बथानी में लेट मत करी हो जाई है करे ढील तनी हेर के आओ तनी तब अरे ढीलवा हेर के आव तले हम धीरे धीरे चलतनी चल दे न दे छोरम ना हेराई अब थाना बांध दिना से डरियाए लने से दूसरे टहेला दिहन हां जो उतलु कनी बढ़िया से खाना पैक कर लिए तनी सही घरे ले लिए सीधरिया जल्दी लेके आ ने त हमर सास खधमर के चोदली लागी लोग से शिकायत कर के सब सीधरी मछली खा गलिए हमरा के हेतनी से लेके आइल बड़ी स अरे का भई रे आवतनी चल जल्दी ना ताक जोत दिहन हां चल ना डांबा छिट दियन अभी थाना ना ले टैली सन हां चल कनी एजा खा लो तो कहत ओइजा खाए बथानी देखो
घर से चलले हमरा 10 मिनट हो गईल। अभी से मुड़ मुड़ के देखा तनी अभी ले माई बेटी खाना लेके ना आइली सन। हाय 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 छावड़ा के देखा नहीं घामवा में का करत रे। ए कमल बाबू का हो चाची? आ घामवा में का करत रे ए लौड़ू के पूत। ए चाची लाटो तनी सूख जाओ। हमर पतोहिया आज मछरी बनौले दिया। हां ओइ से मन हमर तोर ऊपर भइल बा। वही से ये हमरा मुंह धोतरू। जा तनी पतोहिया खाना लिए सन वही जे बथनी। मछरिया खाओ के जई हो। ए बाबू ओकरे चलते तो तेजी में जाता। हां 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 नातिन पतोह बाड़ी सन। हम बिकी कहैया रे नतिया का करतारी रे? ना कोई ठाड़ा भरनी तनी घाम उम लेत आ सुन रे नतिया का हमर पतोहिया आज मछरी बनैले बिया। मछरी ए या दबा के खा आ डायरेक्ट हो जा। इहो नतिया बानू हमरा से हमेशा मजाके करत रहेला बूढ़ पुरानिया से। ए चाची का हो आ मछरी बनैले बड़ू का? ए तारा कैसे मालूम बा? या जात रही रे बतैली है कि मछरी बनैले बड़ू देखो सीधर। तेरी भतर काटी के कितना आगिया लगावनी बे गांव भर छीटत जाते कि मछरी बनल बा आज हमरा गांव। कहनिए ना आती दाम पर छीट दिउ। चल चल आज उनकर पाहे लगावत चल। देख है अब बुढ़ारी समैया में है बाल्टी में पानी उठाता। आय वही बेरा कह के आई कि रहे खाना लेके आवसन। आ यही बेरा हम गाड़ी दी तई भतर गाड़ी हमर पतो बिया फोन क के भतार लगे लुबका देले कि तारा मां गाड़ी देतारी। आय आधा घंटा हो गेल खाना अभी ले नहीं बुझाता अमेरिका से खाना लिया के बाबे एकनी के। ए बाबू रहे रे छावड़ा का हैया तनी देखबे हमर पतोहिया नतिनिया खाना लेके आओ तरी सन। हां हां आवत तरी सनो दे आवे दो मंगजारो के पाय लगा दे तनी भातार लगे फोन टुप टुप तार माई गाड़ी देतारी तार माई गाड़ी देतारी। आय अब तो के का करी नतिनियो तो उहे बिया जैसन माई वैसन धिया। रे मैं हो देबे या टाटा तिए नी रे भतर काटी तेजी में चल। चल हल्दी हल्दी देख मंगजारी देखली हसन तब ओकनी के तेजी भइल हवे कितना डेगड़गड़ गोड़ उठाता लागत खींच में बाड़ी सन। दे ने दे हमरा के खाई का दे। ले चल चल गांव भर छीटत आइल बाड़ी मछरी खइहन। चल न सन का दे तनी कि ना उनकरा के। आ गलु लो दौरी में डेग डालता आवतारू लो। तो का करी से मछरी बिलाई खा गइल बिया। रे मंगजारी ते न केंगा मछरी धोला रहली के बिलाई खा गई रे। रे ये गांव भर ट्रेन में हाला टली है फलाना चिलान माटे। हाय आमा रवा गांव भर हाला करत ओइनी है रास्ता भर उहे बतिया बिलैया सुन लेलसिया कि उनकरा घर मछरी बनल बा सब बिलैया मछरी खा गइलसिया। मछली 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 आमा ए पता में मछली बा का हो? हाय आमा हां मछरी ये दादा हमको उहे कहीं कि भतर गड़ बिलाई केंगा मछली खा जे बिलाई तो हमरा पतो के दड़े भागल फिर रहली। आमा हमनी के मजाक कइनी है स। हां ये दादा ए पतोआ का आमा कितना लियाइल बड़ू आधा किलो लियाइल बड़ू नु। हाय आमा लेकिन मुड़िया तोड़ देले बानी स। रे संगारी सीधरी के मुड़ी ना तोड़ल जाला सीधरी के मुड़ी खइला से आंख के रोशनी बढ़ेला। ए अब तो रोशनी बढ़ले ना बने साफ खाए जाओ तो ऊपर चल दीजिए। ए आमा आए तो ना खान बिना मुड़ी वाला मछली ना ए पतोहा ना ए पतोहा ई घर में खा लेता नी ना तो कुली सन के नजर लाग जाई। तो खाली आराम से खाए। हां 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 खाली आके कोने बैठा तनी स। हां ए पतोहा पतोहा का हो अरे मतलब कहता नहीं कि मुरई प्याज हरा मिर्चा बानू सब धइल बा खाई। खा ले लाइल बड़ी मछरी खाती खाई त खा ले बदे दादा ना तो लागत जल्दी खाई हमने के कार धार करे के बा घरे। अच्छा अच्छा सब केहू कहता कि आषाढ़ सावन भादो कुआरो बीत गइल दशहरा बीत गइल ओ बारिश ना होई केहू ई नहीं खे जानत कि उनकर लीला केहू ना जानेला ओस पानी भइला कि मछरी से तरबर हो गइल सबे। देखो तरी खा तरी कम आ बरबरा तरी ज्यादा। जय छोल चल होने लौटी फरल होय टूट ले चल चल जे अरे। सांझ में लौटिए बन। चल अरे दादा हो जीरा जुरा गल सीधरी मछरी खा के ये दादा अब आधा किलो धइले बिया घरे त साँझी खान खाम। हे पतोहा पतोहा हो अरे का पेटवा गुड़गुड़ाए लागल हो दादा। अरे बाप रे अरे भाई हो जाके देखबे खैली कि ना जो देख के आ। जातानी रे मैया
का बोल नहीं खी ना तब ठा हादल बिया ना पाता बिया बोल है केनी है ने आ बैठ टेंडर हन फुटुर फुसुर बत्ती आवे अरे माई हो कहाँ बैठी अरे कहाँ मैं अरे माई हो अरे माई हो कौन मसाला डालने बड़ी सुनो दादा रे कहाँ गइल है रे रे ये होने चिल्ला किया होनिया हां देखबे का चिल्ला तरी जो तो देख के जो रुक जातन कोची बे थाना तो ले बिया या झरा फिर दल बड़ी हां ए दादा चल रे ई त हमरा के सर क देले बिया बूढ़ मछरी खा लेतिया आहिए रामावा काजी बाबा पचल है ना मछरिया नया पतवा खाते खाते पेटवा गुड़गुड़ाए लागल है ए जकनिया बूढ़ के तनी बूढ़ी मछरी लेके आन तो कतरी आधा किलो लेके आई है जीभिया मानला ना तार जी नान मानी छछाई रहलू है 10 दिन से देख ना कूद कूद के हगले बड़ी के लड़कन खानी तब हो जा हटले गाड़ी केने लगैला नहीं खिनु नया पतवा लगैला नहीं कि तनी मुनी हेनिया लागल बा बाप रे बाप ई तो आजिज क देले भी आई बुढ़ई तनी मुनी लागल बा मारले वारले बाड़ू चलो घर में धो दो घर तरह के ले जाइयो हां चलो उन्हें पकड़ा में चलो तो ये दादा वो मारे हाथों में लगा देले बिया देखिए रे केनियो लागस ना पूरे लेवार ले बाड़ी मतलब तो हालो ना बुढ़ाई बुलो चुप रहा आजिज क देले बड़ी हमरा के बुढ़ारी में ए पतवा का हो अब ओतना ना खाइम साजी खान तनियो मुनी दिहलो चुप रहा खाए के सहुरे नहीं के भर छटी खाए तबे खाइल कहाई 5 गो रोटी खइली है मछरी आधा किलो खींच देली है रगड़ रगड़ के तनी धो दलो हां चली धो तनी सो हम ना धमरे माइटे ही धोऊ ए पतवा का चलो ना कालवा पर धोवा दो चुप ना रहली हाथ ना लेवर ले बड़ी कल पर धोवाई आज आवा फिर बुढ़िया ढुकेले ना बैठी है में अरे दादा हो दादा हंगा करी अरे दादा हो ए पतवा का मां तनी है तो मल देबू हाथ लगा के रुक जाई हम हाथ ना लगाएम बैठी बैठी मारे मार भाग रे ए भाई आमा तू बोली गाड़ी में गाड़ी जा नीचे आमा छाड़ पुड़िया के यादिज का देले बिया ई बूढ़ा निसन के सर का देले चल